मंठार तव्हां असांखे इहो ॿुधाईंदा त जेकी सिज ग्रहण ऐं चंड ग्रहण थींदी आहे उहा कीअं थींदी आहे ऐं छो थींदी आहे? ज़रूरु तव्हां असांखे ॿुधायो। जी हा, सिज ग्रहण ऐं चंड ग्रहण पहिरियां त हिननि खे तमामु वॾो मतिलबु इहो सम्झो वेंदो आहे त इन जो को ज़िंदगी सां को वॾो तालुक़ु आहे, हिन सां को असांजो गहिरो तालुक़ु आहे या इहो असांखे नुक़सानु या फ़ाइदो पहुचाए थो। दर हक़ीक़त इहा आहे त जॾहिं सिज ग्रहण थिए थी त चंड ऐं सिज जे ऐं तव्हांखे ख़बर आहे त इहे सभु हिकु ॿिए जे जो फेर गर्दिश त कनि था न पिया। सिज त हिकिड़े हंधि बीठल आहे, बाक़ी धरती ऐं चंड पंहिंजी जाइ मटाईंदा हूंदा, बिल्कुलु ईअं ई हूंदो। त धरती ऐं सिज जे विच ते जंहिं महिल चंड अची वेंदो आहे न, पोइ सिज ग्रहण थींदी आहे। जंहिं महिल सिज ऐं धरती जे विच ते चंड अची वियो, वरी जेको असांजो चंड ग्रहण थींदी आहे त जंहिं महिल सिज ऐं चंड जे विच ते धरती अची वेंदी आहे, यानी सिज जी रोशनी जॾहिं पूरी चंड ते न पवंदी आहे, यानी उन जो असांजी धरतीअ जो पाशो जंहिं महिल उन ते पवंदो आहे त पोइ असांजो चंड ग्रहण थींदो आहे। सर जेको आहे असांजो इन मां काफ़ी माण्हू सम्झंदा आहिनि त सिज ग्रहण थींदी यार अलाए छा थींदो, ॿुधो इहा आफ़त आहे अलाह जे तरफ़ां, कुदरत जे तरफ़ां, महिरबानी करे इहा ॿुधायो त इन सां नुक़सानु ऐं फ़ाइदो छा थींदो आहे? साईं मां तव्हांखे चवंदो त तव्हांखे थोरो बिजली जो बिल भरिणो पवंदो, छो थोरी ऊंदहि थींदी, बाक़ी ॿियो को नुक़सानु न। तव्हां इहो ॾिसो, तव्हांखे मां जेकॾहिं हिकिड़े वणनि जे पाछे में विहारियां, या मां तव्हांखे कंहिं जॻह जे पाछे में विहारियां, या हिकिड़े वॾे जबल जे पाछे में छो न विहारियां, या तव्हां मुंहिंजे पाछे में छो न वेहो। हिकिड़ो पाछो हूंदो आहे, उन पाछो जेको ज़िंदगी सां को तालुक़ु न हूंदो आहे, बिल्कुलु जेको असांजी ज़िंदगी सां को अहिड़ो को तालुक़ु कान्हे को न। तव्हां हिनखे इंजॉय करे सघो था, तव्हां हिनखे ॾिसो, बिल्कुलु महिरबानी। ऐं मूंखे उमेदु आहे त तव्हां सम्झी चुका हूंदव जेकी सिज ग्रहण ऐं चंड ग्रहण छो थींदी आहे।